ओहो साला जब काम पर रहिला न तबे औरी फोन आवेला। ई मोबाइल भी न सर का दर्द बन गइल बा यार। हेलो हेलो हेलो। हाँ जी गोड़ लागतानी। खुश रह बनल रह। आ का खुश रही आ कैसे बनल रही? काहे हो ऐसन काहे बोलत बाड़ू? ले सुन ले। मारता में हनावा तुम के गहनावा, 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 बोली बोले बिंदिया नीला, अरे सुताला में काटल खा गरता से जरिया, तू तो बड़ बहरा भाता। सुताला में काटल खा गरता से जरिया, तू तो बड़ बहरा भाता। सुताला में काटल खा गरता से जरिया, तू तो बड़ बहरा भाता। आपन त परेशानी रानी सुना लिहलू। हाँ हमरो परेशानियां सुनबू। रउआ कौन परेशानी में बानी जी? अरे उहे परेशानी जवन कुल परदेसियन का नामे कबाला हो गइल बा। हमरा समझ में नहीं आवत, बताई सुनबू तब न समझबू। तो सुनाई। छोड़ के रउआ के नून रोटी की चिंता धइले बा, हमार तकलीफ नहीं बुझा। अरे कौन तकलीफ रानी? कोई मारत गरियावत नहीं खेनू, खाली मरले गरियाव तकलीफ होला। तब कौन मिले न सुख जवानिया के, काहे भुलाइल बड़ा कनिया के। तारा तुमको दया होता सुख जवानिया के, हाँ, काहे भुलाइल बड़ा कनिया के। लाइक जवानावा छोड़ल भावना, डहकेला सोरह सीना, अरे सुताला में काटल खा गरता से जरिया, तू तो बड़ बहरा भाता। सुताला में काटल खा गरता से जरिया, तू तो बड़ बहरा भाता। सुताला में काटल खा गरता से जरिया, तू तो बड़ बहरा भाता। ए सोना का तू
जितना मिस करत तारू ना हाँ उतने हमहू मिस करतनी। बाकी तो का बाकी तो पूरा बोली। ल पूरे सुन ल धन